जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मनोज निधि सीजी ब्लॉग मा। त आप मन कइसे हो? मैं बढ़िया संगवारी हो। अउ मया दुलार देवा। आज मैं का बनात हव, छत्तीसगढ़ के फेमस भाजी, जेला कथे, का कथे, चला देखा मोर ब्लॉग वीडियो मा, कंटिन्यू बने रहिहा। बाय बाय, मिलथव अगले। चला त बने रहा मोर वीडियो मा। संगवारी हो, चला त आज बनाथन चेच भाजी के सब्जी। त बने रहा वीडियो मा। अभी एला निमारना हे मोला, त देखा वीडियो ला एंड तक। त देखा संगवारी हो, मेरा फोरन काट चुके हैं, मिर्ची, प्याज, एमा डालबो अमचूर, त अच्छा लगथे भाजी ह, चेच भाजी संगवारी हो, अच्छा लगथे स्वाद में, मस्त लगथे। फर्स्ट बार लाए हे अभी, तेल डाल चुके हैं, बने रहा वीडियो में, फोरन भी डालत है। त मोर पति देव ला रिहिस हे, मैं तेला निमार डरे रहेंव संगवारी हो, लेकिन भाजी ल बनात हे, एला नहीं बनात हे। त बने रहा वीडियो में, एंड तक देखा संगवारी हो, इसने तो हमन बनाए भाजी। हाँ, चेच भाजी पूरा भर गे हे, देखा संगवारी हो। त संगवारी हो, एमे डाल दे रहेन टमाटर अउ नमक। त देखा, एला मस्त भूंज लेथन, त बन जाही जी। भाजी, चला खाथन भाजी। का खेलत हस क्रियांश? बनाए वाला? का बनात हस चप्पल से? का नहीं करच सुंदरी? से लगभग 40 किलोमीटर चित्रकोट, चित्रकोट। जा खेलबे क्रियांश दोनों जा। चित्रकोट जगदलपुर से छी, छी, नोजी साफ करत, छी, छी। हो गई अब रात के, एदे दूध गरम करत हमर पति देव बर। त मिलथा अगला वीडियो मा। त गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सब्सक्राइब करे ल मत भुलाए करा संगवारी हो, नया भाई बहिनी मन। त bye bye, good night, take care, मिलथन एक नया वीडियो के साथ। त आज के लिए धन्यवाद देखे बर संगवारी हो। त बाय बाय, गुड नाइट।